केमिति शक्ति हेले ओहो पांचुटा पति थाइगिरी केमिति शक्ति हेले सत कथा गोटे स्वामीर गोटे स्त्रीर गोटे स्वामी हेले सिना सती किंतु पांचुटा पति थाइगिरी केमिति सती काहेकि ना पांचुटा सती अछंती जगत रे के तारा तारा ओहल्या मंदोदरी कुंती द्रौपदी ए पंचकन्या स्वर्ण नित्य महापाप प्रमस्तुति ए पांचुटा लोकर अधिक अधिक पति देखे द्रौपदीर पांचुटा पति कुंतींकर पांचुटा तारांकर दीडा मंदोदरी तीनटा किंतु आंकर ना धरले प्रभात काल पाप जीव बोली शास्त्र लिखाई ए माने महाशक्ति हेले द्रौपदी काहेकि सती गणन हेले पांचुटा पति थाइगिरी ए शुण शुण सुज्ञ जन हे मन कर्ण देई महाभारत चरित्र को कहिबा बुझाई राती पाही आसिलानी लो राबिलेनी काओ राती पाही आसिलेनी लो राबिलेनी काओ बंध आड़े जीवा परालो अर्जुन रबो तो भौणी मां को एडा एडा मोटा टेंगरे एडा मते गरु एडा किनु गिरे मूर्ख पिला अर्जुन बो अर्जुन बो जो अर्जुन अरे मोनिया मोनिया मणिया रे बो रे अर्जुन नाडा पड़ मोर बांथुली गला रे देखि बंधाड़ा जिबल अर्जुन बो मोर कथाटा टिके बांथुली गला देब्रे बुआ करे जोदी न शिवन को सेवा करिले पांचाली प्रसन्न होइले ताहंकु देव देव सुली मु केते थर देखुची तोर को माई पर पुओ रे मु नाई रे मो माई पर पुओ कथा कोनी नाई रे तू पुरुष पिलाडा तते मोर झियो बोली डाकी रे देखुनु अरे मूर्ख पिला मु देखुची रे अंडरा पिलाडा को पुओ कहयो ना झियो कहयो हे तेनु करी तते पुओ बोली डाकेली एडा कोन आउरी सम्मान नाही रे तते ना नाही तो ना कोन मो ना टुंगुरु आ टुंगुरु डाकी रे एडा भलो हेले टुंगुरु सुने द्रौपदी जते बळे महादेव शिवं को पूजा कले हेले पूर्व जन्म रे आज्ञा प्रथम जन्म होची द्रौपदींकर केतुका प्रथम जन्म हला केतुका त्रेता जुग रे हेले एक बेला पार्वती तपस्या रे बसिला समरे ए जो कपिला गोमातांकर पछरे पंचवृषभ जीवा समय से विचार कले गोटिए स्त्री को पांचुडा वृषभ गोड़ी छंती हास्य करथिले तेनु करी अभिशाप देइथिले कपिला गोमाता तोर मध्य हेब पुनी देखो पांचपति मते देखि हास्य कलु तू होइनो झिया मां को देखि हास्य करिलु निश्चय परजन्मे पांचपति तोर मध्य हेब हरिहर ब्रह्मा हेले आनंद करिवो एणु करी द्रौपदी जेबे जन्म हेले जाज्ञरु उत्पत्ति जाज्ञ श्रेणी बोलाइले एणु जोदिन शिवं को सेवा कले सेई नारी मागिले बर ताहंकु सेवा तहु करी शिवं को सेवा करी से बर मागिथिले शिव पचारिले तुमको कोन दरकार बोले प्रभु आपण जानि छंदी युवती मानकर मन हेला गोटे सुंदर पति भगवान शिव कहले हो तुम जदि मागुच केमितिका स्वामी गोटे दरकार सेदिन मो भले स्वामी सेदिन नाही सेदिन कहले द्रौपदी शुण हे महेश्वर मागु जीमुवर एमिति काहे बमो पति धर्मवंत होइब गोदाधारी से हेब धनुर्धर बोलाइब
ଈଶ୍ୱର କହିଲେ ତଥାସ୍ତୁ ମାତ୍ର ଜଣଙ୍କ ପାଖରେ ଏତିକି ଗୁଣ ରହିବନି ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ଧନୁର୍ଧାରୀ ଗଦାଧାରୀ ଏବଂ ଆଗତ ଭବିଷ୍ୟତ ଏହି ପାଞ୍ଚଟା ଗୁଣ ଗୋଟେ ଲୋକ ପାଖରେ କେବେ ରହିପାରିବ ନାହିଁ ଏଣୁ କରି ସର୍ବଦେବତା ମାନେ କୃତ୍ୟ କରି ଯୋଉ କୃଷ୍ଣା ଋଷିଙ୍କର ପୁଅ ହେଲେ ଭୂତ ଋଷି ତାଙ୍କୁ ଇନ୍ଦ୍ର ଦେବତା ମାରିବା ହେତୁ କୃଷ୍ଣା ଋଷି କୋପାନଳ ମନରେ ହୋଇଲେ ଇନ୍ଦ୍ର ଦେବତାଙ୍କ ପଦ ନେବି ମୁଁ ବୋଇଲେ ସ୍ୱର୍ଗପୁରକୁ କୋପରେ ଗଲେ ମୁନିବର ଭୟରେ ଭୟ କରିଣ ଦେବ ପୁରନ୍ଧର ପାଞ୍ଚ ଗୋଟି ଆତ୍ମା ପାଞ୍ଚ ଭାগে ବିଭକ୍ତ କରିଲେ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କ ନିକଟେ ଏକ ଆତ୍ମା ରଖିଥିଲେ ଧର୍ମଙ୍କ ନିକଟେ ରଖିଥିଲେ ଆତ୍ମା ନେଇ ପବନଙ୍କ ନିକଟେ ଆତ୍ମା ରଖିଲେ ଲୁଚାଇ ନିଜ ଆତ୍ମା ଗୁପ୍ତ ପୁଣି ରଖିଲେ ତାଙ୍କର ଏପରି ଅଶ୍ୱିନୀ କୁମାର ଆହୁରି ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କର ଅଶ୍ୱିନୀ କୁମାର ତାଙ୍କ ଠାରେ ଗୋଟେ ଆତ୍ମା ଗୁପ୍ତ ରଖାଇଲେ ଏପରି ପାଞ୍ଚ ଆତ୍ମା ପାଞ୍ଚ ଭାଗ କଲେ ଏଣୁ ସେ ଯୋଉ ଚାରିଟା ଆତ୍ମାରୁ ଚାରିଟା ପୁଅ ଜନ୍ମ ହେଲେ ଧର୍ମଙ୍କ ଔରସରୁ ଜନ୍ମିବେ ଯୁଧିଷ୍ଠିର ଇନ୍ଦ୍ର ଆଡୁ ଜନ୍ମ ହେବେ ଅର୍ଜୁନ ସତ୍ୱର ପବନ ଅଂଶ ଜନ୍ମ ପୁଣି ଭୀମସେନ ହେବ ଆଉ ସେ ଯୋଉ ଅଶ୍ୱିନୀ କୁମାର ଔରସରୁ ନକୁଳ ଜନ୍ମିବ କିନ୍ତୁ ପଣ୍ଡୁର ଅଂଶରେ କେବଳ ସହଦେବ ଜନ୍ମ ହେଲେ ଏ ଯୋଉ ପାଞ୍ଚଟା ଆତ୍ମା ଏକ ହଉଛନ୍ତି ତାଙ୍କେ ସବୁ ଜଣେ କିନ୍ତୁ ପାଞ୍ଚ ଭାଗରେ ବିଭକ୍ତ ହୋଇ ଦ୍ରୌପଦୀର ପାଞ୍ଚ ପତି ହେଇଥିଲେ ଆଉ ଦ୍ରୌପଦୀ ମାଗିଥିଲେ ବର ପୂର୍ବରେ ଏକବଳା ପାର୍ବତୀ ଯୋଉ ବଉଳା ଗାଈର ପାଞ୍ଚଟା ପତି ବୋଲି ହାସ୍ୟ କରିବା ହେତୁ ତାଙ୍କେ ଶ୍ରାପ ଦେଇଥିଲେ ତୁ ମଧ୍ୟ ମତେ ହାସ୍ୟ କରୁଛୁ ତୋର ମଧ୍ୟ ଏମିତି ପାଞ୍ଚଟା ପତି ହେବେ ଏଣୁକରି ପୂର୍ବ ଜନ୍ମର ଅଭିଶାପ ଆଉ ଏ ଜନ୍ମରେ ତାଙ୍କର ପ୍ରାପ୍ତି ହେଲା ତେଣୁକରି ଦ୍ରୌପଦୀ ପାଞ୍ଚଟା ସ୍ୱାମୀ ଥାଇକିରି ସତୀ କାହିଁକି ବୋଲିଲେ ନା ଯେତେବେଳେ ଏକ ସ୍ୱାମୀଙ୍କୁ ଦେବେ ଦେହଦାନ ଯେବେ ଗୋଟିଏ ପତିକୁ ସେ ଦେବେ ଦେହଦାନ ଦ୍ୱିତୀୟ ଅଗ୍ନିରେ ଯାଇ କରିବେ ସ୍ନାନ ଆଉ ଥରେ ଅନ୍ୟ ପତିକୁ ଦେହ ସମର୍ପିବେ ତାପରେ ଏଇ ଅଗ୍ନିରେ ସ୍ନାନ କରିବେ ଆଉ ଥରେ ଅନ୍ୟ ପତିକୁ ଦେବେ ଦେହ ମତି ଏହିପରି ତେଣୁ ସେହୁ ବୋଲାଇଲେ ସତୀ ଗୋଟେ ସ୍ୱାମୀଙ୍କୁ ଦେହ ପରସିବା ପରେ ସେ ଯାଇକିରି ଅଗ୍ନିରେ ଗାଧଉଥିଲେ ମୋ ମାଇ ପହଲେ ସେମିତି କରୁଛି ତ ମାଇପ ଅଗ୍ନିରେ ଗାଧଉଛି କୋଉଠି କେତେଟା ଘଇତା କଲେ ହେଲେ ଯାଇକି ଚୁଲି ଜାଳୁଛି ଚୁଲି ଜାଳିରେ ହେଇଗଲା ମୂର୍ଖ ପିଲା ଅଗ୍ନିରୁ ସମ୍ଭୂତ ଅଗ୍ନି ଜଳୁଥିବ କାହିଁ ଦେଖିବା ତୋ ସ୍ତ୍ରୀ କି କାଠ ଗୋଟେ ସବୁଠା ନିଆଁ ନଗେଇ ଦଉ ତା ଭିତରେ ନେଇକି ପକେଇ ଦଉ ଯଦି ସିଏ ସେ ଭିତରୁ ନିଆଁ ଲିଭିଲା ପରେ ବାହାରିଲା ବୋଲେ ଭାବିବା ସିଏ ଅଗ୍ନିରେ ସ୍ନାନ କଲା ଚୁଲି ଜାଳିଦେଲେ ଭଣି ହେଇଗଲା ବେଲେ ମୋ ମାଇ ତ ସଦାବେଳେ ବନ୍ଦ ତୁଠରେ ଧୁବାନୁକ ନାମେ ସଦାବେଳେ କାଠ ପେଲିକି ଖଦି ନିଆଁରେ ତତେ ଦଉଛି ବୋଲି ଭଣି ସେ ହେଇଗଲା ସତୀ ଭଲରେ ପୁଅ ତୁ ଏଇଟା ଶୁଣି ଦେଇକିରି କହି ଦଉଛୁ ନା କଣ ଆରେ ପୁଅ ଅଗ୍ନିରେ ସ୍ନାନ କରିକିରି ଅନ୍ୟ ସ୍ୱାମୀଙ୍କୁ ଦେହ ସମର୍ପିତ କରୁଥିଲେ ନୂତନ ଶରୀର ତାଙ୍କର ନୂଆ ଶରୀର ହଉଥିଲା ତେଣୁକରି ସେ ସତୀ ଆଉ ଏମିତି ସମସ୍ତେ ସତୀ ହେଇଯାଇକିରି ତେଣୁକରି ସ୍ତ୍ରୀ ର ସତୀତ୍ୱ ବଳରେ ପୁରୁଷ ବଳବାନ ଯୋଉ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସ୍ତ୍ରୀର ସତୀତ୍ୱ ଥିବ ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କୌଣସି ତା ପୁରୁଷକୁ କୌଣସି ଅସୁବିଧା ହେବ ନାହିଁ ଦେଖୁଛୁ ନା ନାହିଁ ସତ୍ୟ ଯୁଗେ ମହାବଳିଆର ହେଲା ଜଳନ୍ଧର ଶିବଙ୍କ ସଙ୍ଗେ ଯୁଦ୍ଧ ଲାଗିଲା ତାହାର କପିଳାସ କନ୍ଦରରେ ଘୋର ଯୁଦ୍ଧ ହେଲା ମାତ୍ର କିଏ କାହାକୁ ହରାଇ ନ ପାରିଲା କାହିଁକି ନା ସେତେବେଳେ ଶିବ ଆଉ ଜଳନ୍ଧର ଭିତରେ ଯୁଦ୍ଧ ନଥିଲା ସେତେବେଳେ ବୃନ୍ଦାବତୀ ଆଉ ପାର୍ବତୀଙ୍କ ସହିତ ଯୁଦ୍ଧ ଇଏ ସତୀ କି ସିଏ ସତୀ କାର ସତୀତ୍ୱ କମ ନାହିଁ ତେଣୁକରି କାହା ସ୍ୱାମୀ କି କିଏ ମାରି ପାରିବାର ନାହିଁ ଈଶ୍ୱର ହାରୁନାହାନ୍ତି କି ଜଳନ୍ଧର ହାରୁନାହିଁ ତେଣୁକରି ଦେବତା ମାନେ ବିଚାର କଲେ ଯେ ଜଳନ୍ଧର କିପରି ମରିବ ବୃହସ୍ପତି କହିଲେ ଯୋଉ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବୃନ୍ଦାବତୀର ସତୀତ୍ୱ ନଷ୍ଟ ନ ହେଇଛି ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଜଳନ୍ଧର ମରିବନି ଆଉ ତାର ସତୀତ୍ୱ ବଳରେ ଇଏ ଜଗତ ମଧ୍ୟରେ ତ୍ରିବିଜୟ ହେଇଛି ତେଣୁକରି ଯାହାର ସ୍ତ୍ରୀ तार सतीत्व को बंचेकी रखिथिबो ता स्वामी की केबे हेले अकाल विपत्ति पड़िबोनी आजिकाली सेमिति केते लोक थिबे ना नाही केते लोक सेमिति कार सत्य अछंती नहले पृथ्वी चलंता की आउ केते लोक मध्ये अछंती अलगा मो माइबो भलिया कोन मो माइबो हेले सतीडा हां हेडी पदा पदा अंडरा छिना मो घरे पई जो किंतु तो घर को माइक ना आगो ओ माइबा आइबा ओ तू का पाखु जाउ ने अंडरा मने तो माइक ना बखाउची तू भलो सती तो माइक ना भलो सती बोले आइले चर्चा करची व्यापार करूछु रोसे आस्त करी दउजी ओहो भलो सती रे पु सिमिति नाही हमर मां माने समस्त लक्ष्य रखिथिबो जो पर्यंत निजर सतीत्व को निजे बंचे की रखिथिबो काहे कि ना हमर गुटे
विवाह समय गोटे दीप जलुची देखी तो लाइट थिले गोटे दीपटे लगा होची से दीपरे प्रमाण अछि जो पर्यंत दीपटा हैला कोन ना घियो जाक हैला स्त्री आ संजुआटा हैला स्वामी संजुआटा जते बेले घियो लिभि जीवो संजुआटा जते बेले घियो सरी जीवो संजुआ लिभि जीवो सलिता सलिता से सलिताटा जते पर्यंत घियो थिबो सेते पर्यंत लिभिबार नाही जेतलो घियो सल्ला से सल्ला तेनु करी सेटा प्रमाण दिया होची ए मामू केते लोकर भइता थाउ थाउ आगु तुरे माई पिले चली जाउची कुआडे सेटा किन देहो कुआडे चली जाउची मर जाउची ओ केते लोकर भइता थाउ थाई पंची थाई माई को आगु तुरे चली जाउची मर जाउची हेला तार भाग्य रे सेरा लेखा हो ताले भइता असती हेतियो नहीं हां तू भाबियो पड़ो सिंधिया का तार असत्य लुरी मरियोला हां भइता जदी खराब काम करथले माई के विपद पड़ियो हां हां आ माई पे हां उभयंकर काहेकि ना अरे सबु राजा को राजा तो नुहंदी एका राम ओटे राजा एणु करी जगत मध्य रे प्रभु कपाते करंती पूजा ओ बारी पटे चिकिटा माटिलो मो बारी पटे बाली तोहरी घइता खाउली भातलो मो खाउलु नेलु डाली आ मु जोड़ देछि सेडा कहिया करे विश्वास करियनी ये मते गोटे थर देगिरी मोरे 5 थर नेला मर्यादा पुरुष हेले रामचंद्र तांके शपथ करथिले दीप छुईकिरी एक पत्नी बिना अन्य पत्नी ग्रहण करिबिनी तेनु करी श्रुपण खाइलु गुरु ताके ग्रहण कले कि हां सोपना कर काटी देला कोंडा नाकोटा किए काटिला ता भाई के ऑर्डर तांको भाई काटिला किंतु रामचंद्र तांको काटी नाहंते कि तांको छुई नाहंते काटिवा थारु करेला लोक बड़ कोंडा जे काटी हो जे मारी हो ताकू जे आदेश देबो सिए दुष्य हो हां हां नाइ रे पो श्रुपणकार पाप कृत्य जोगु तार नाशा करन छेदिला हेले ये जायकि उत्पात हैला हैं जो ऋषि मान को नेकिरी पुष्प उद्यान रु तोली किरी नेकिरी दब ऋषि माने तपस्या करबा समय ये कोन करिवो से फूल जाकु सुंगिवो नाकेरे कानेरे खुंचिवो सोरा को बाहर कर नेकिरी पूजा करियो देई दो ऋषि माने जानि नथिबे ताके पूजा रे लगेबे तेनु करी तार पाप कृत्य जोगु नाशा करन छेदन हैला नहले काने हि थांदा हाडाबो सुंगिवो आ काटिवो हैला अच्छा ये सती हां एणु करी अग्नि रे स्नान करुथबा हेतु द्रौपदी हेले महाशक्ति